देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। न्यूज़ 36 के जम्मो देखवइया मन ला सना अउ प्रियंका कौशिक के जय जोहार। अउ स्वागत हे आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। अब बेरा हो गए हे अब तक के बड़े समाचार मा एक नजर दौड़ाए के। नान घोटाला के फाइल ला सीएम मंगाइस अपन पास, जल्द खुल सकत हे नान घोटाला के छुपे राज। मंत्री मन के विभाग बंटवारा ला लेके खींचतान जारी हे। वित्त विभाग बर सबले ज्यादा चलत हे माथापच्ची। गरियाबंद म होए दोहरा हत्याकांड ला पुलिस सुलझाए म सफल होए हे। पुलिस अपन तत्परता दिखात हुए मात्र 36 घंटा म आरोपी ला जेल भेजिस। सरगुजा के उदयपुर थाना क्षेत्र म 11वीं के छात्रा के संग तीन छात्र मन के द्वारा सामूहिक दुष्कर्म के घटना सामने आए हे। छात्रा ह खाइस जहर, अस्पताल म होइस भर्ती, हालत गंभीर बताए जात हे। राजधानी रायपुर म ए दरी नवा साल के जश्न म शराब परोसइया आयोजक मन ला पहिली ले पुलिस ला ब्यौरा देहे ला पड़ही, नइ त पड़ सकत हे रंग म भंग। कोहरा के वजह ले रायपुर छत्तीसगढ़ के गुजरने वाला दर्जन भर ट्रेन लेट लतीफ चलत हे। एखरे सेती यात्री मन ला होवत हे काफी परेशानी। महासमुंद पुलिस अधीक्षक संतोष कुमार सिंह ला कम्युनिटी पुलिसिंग के सकारात्मक प्रयास बर उपराष्ट्रपति हा चैंपियन ऑफ चेंज अवार्ड ले करिस सम्मानित। नवागढ़ म देसी कट्टा दिखा के पेट्रोल पंप ले 3 लाख ले ज्यादा के रकम के लूट हो गई। वारदात आज बिहनिया नवागढ़ ले मुंगेली रोड के हे। आरोपी फरार अउ पुलिस जांच में जुटिस। कोरिया जिला के खोगापानी म नवा साल के उपलक्ष्य म बहुरूपिया प्रतियोगिता के आयोजन करे गइस। जागृति मंच 2003 ले हर साल करत हे आयोजन। बालोद जिला के कई गांव म आजकल पेड़ के अंधाधुंध कटाई के मामला सामने आए हे। पेड़ के अइसन कटाई के जानकारी होए के बाद भी संबंधित विभाग चुप हे। ये कार्यक्रम के प्रायोजक रहिस शुद्ध आभूषणों की विशाल रेंज, श्री लक्ष्मी ज्वेलर्स, सदर बाजार, बिलासपुर। हम सजाते हैं आपके सपनों का आशियाना, श्री सिद्धि विनायक home decoration, telephone exchange road, Bilaspur. गीत संगीत को जियो, राग म्यूजिक एकेडमी, शंकर नगर, रायपुर और मॉड जींस, दिखें जरा हटके, मिशन हॉस्पिटल और टेलीफोन एक्सचेंज रोड, बिलासपुर। त अब बेरा हे जम्मो छत्तीसगढ़ के खबर ला विस्तार से जाने के। प्रियंका, हाँ। सरकार ह पर्यावरण के संतुलन ला बनाए बर हर साल लाखों करोड़ों रुपया ला खर्च करथे। हाँ, ये बात तो है। अउ हरियाली लाए बर लोगन मन ला घलो जागरूक करथे। हाँ। एकर बाद भी प्रशासन के नाक के नीचे हरा भरा पेड़ म कुल्हाड़ी चलत हे। अउ अइसन होवत हे बालोद जिला के कई गांव म। अच्छा। देखथन हमर रिपोर्ट ला। हाँ। हरे भरे पेड़ मन के अंधाधुंध कटाई के काम चलत हावे। गांव म लकड़ी दलाल ह भोले भाले किसान मन ल चंद पैसा के लालच ल देके ओखर खेत के मेड़ म लगे हरे भरे पेड़ ल कटवा के ईंट भट्ठा, आरा मिल अउ रात के अंधेरा म मेटाडोर, ट्रैक्टर ले दुर्ग भिलाई ले जाके कोयला भट्ठा म खपावत हे, जेकर ले पर्यावरण के संतुलन ह तो दिनों दिन खराब होवत हे, साथ ही राजस्व विभाग के द्वारा कोनो भी कार्रवाई नइ करे जात हे। न्यूज़ 36 बर बालोद ले जागेश्वर सिन्हा के रिपोर्ट। सना, आजकल चोरी के भी वारदात बहुत ज्यादा बढ़ गए हे। अइसने एक रिपोर्ट आए हे हमर पास। नवागढ़ म देसी कट्टा दिखा के पेट्रोल पंप ले 3 लाख रुपए ले ज्यादा के रकम आरोपी मन लूट के ले गए। अउ वारदात आज बिहनिया नवागढ़ ले मुंगेरी रोड के हे। आरोपी मन अभी तक फरार हे अउ पुलिस जांच म जुट गए हे। कोरिया जिला के खोगापानी म नवा साल के उपलक्ष्य म बहुरूपिया प्रतियोगिता के आयोजन करे गइस हे, जेमा दूर-दूर से प्रतिभागी मन अपन प्रतिभा के प्रदर्शन करे बर आथे। जागृति मंच ह ना 2003 ले लगातार आयोजन करे जात हे। प्रतियोगिता म जीते वाले मन ला पुरस्कार घलो देहे जाथे। अरे वाह। जिला के खोगापानी म नवा साल के उपलक्ष्य म बहुरूपिया प्रतियोगिता के आयोजन करे गइस, जेमा दूर-दूर से आए प्रतिभागी मन ला अपन प्रतियोगिता के प्रदर्शन करे के मौका मिलिस। जागृति मंच द्वारा 2003 ले लगातार आयोजन करे जात हे। प्रतियोगिता म जीते वाले मन ला पुरस्कार घलो देहे गइस। कबीले में बेटी पैदा हुई है, ये बहुत ही खुश है। खरियार रोड ओडिशा प्रदेश म सत्ता पक्ष बीजू जनता दल के द्वारा कल 21वां स्थापना दिवस प्रदेश म मनाए गइस। ओही दूसरी कति प्रदेश कांग्रेस कमेटी एखर विरुद्ध ए दिन ला प्रदेश के प्रत्येक पंचायत स्तर म जनता ला गुमराह करे के आरोप लगावत हुए काला दिवस के रूप म मनाइस। रोड उड़ीसा प्रदेश म सत्ता पक्ष बीजू जनता दल के द्वारा बुधवार 26 दिसंबर के 21वां स्थापना दिवस प्रदेश स्तर म पालन करिस। त दूसर तरफ प्रदेश कांग्रेस कमेटी एकर विरुद्ध ए दिन ला प्रदेश के प्रत्येक पंचायत स्तर म जनता ला गुमराह करे जाए के आरोप लगात हुए काला दिवस के रूप म पालन करिस। दिवस नयापाड़ा जिले के पांच जिले ब्लॉक में पालन की जा रही है। यह काला दिवस ये नवीन पटनायक की जो नीति, जो योजना जन विरोधी नीति है, इसके प्रतिवाद में यह काला दिवस पालन किया जा रहा है। आपको मालूम पता है कि पिठा योजना, कालिया योजना, साथ साथ आमा गांव आमा विकास योजना, तत्संगे संगे उसके साथ साथ ग्राम उन्नति योजना और बीजू वाहिनी, ये योजना सिर्फ आम जनता को माने गुमराह में डालने की है। इसमें आम जनता की भलाई होने वाली नहीं है। जिला पाइकमाल के छिंदेकेला म 24वां सर्व भारतीय क्रिकेट टूर्नामेंट के सेमीफाइनल बुधवार के खेले गइस हे, जेमा रांची रेलवे के टीम ला नागपुर के करीम स्पोर्टिंग टीम हा हरा के सेमीफाइनल के मुकाबला जीत के फाइनल म पहुंच गए हे। जिला पाइकमाल के छिंदेकेला म चलत रहे 24वां सर्व भारतीय क्रिकेट टूर्नामेंट के सेमीफाइनल गत बुधवार के खेले गइस, जेमा रांची रेलवे के टीम ला हरा के नागपुर के करीम स्पोर्टिंग टीम ह सेमीफाइनल के मुकाबला जीत के फाइनल म पहुंचिस। हरे भरे अभी रुकत हन छोटकन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।